अरे तू मिक्सी रही, उसमें बना ले एक बार, छोलनी छोलनी है, उनमें जोर पड़ा के? ना तो मेरे पै छुलै अर ना मेरे पै बणै, पर मन्नै पीणा है अर तू बणा के देवैगा। अर रही चाह की बात, बणवा ले अपणी माँ रांड पै। मेरी बात सुन, मुंह संभाल के बात कर ले। मैं आंगली मत ना दिखा मेरे कानी, ठीक सै? खरीद ना राखी तन्नै, मन्नै तू खरीद राख्या है। रेखा। के सै? बेटी, मैं तो आम ले आई थी तेरे खातर, मखा खा लेगी। आम ले आई थी, तेरा भर गया होगा जब बचते ले आई होगी, मन्नै ठा के धर राखे थे ये। दोनों ए जीणा ना देते, एक इसने देख ले, 24 घंटे पसरी रह सै और ऊपर तै अपने छोरे ने भी गेल लाई रह सै। पां दाब दे बेटा मेरा, के बिगड़ रहा है इसका सांडनी का? नू बता भाई हरीश, देख इसका बोलने का तरीका देख पहले तू। अरे भाई, इसा दुखी करते तो मेरी माँ के पैर मैं दाबता के? फिर तन्ने दाब दिए तो के बात होगी? तेरी किमे लागती कोनी के? अर बाळक सै रेखा तो इब्बे, आस्ते आस्ते आ जा सारा काम करणा। जहर खा ले तू, दवाई तै कोन्या काम चालै अर ना तेरा रोग कटै। तन्नै कती शर्म ना आती के? ये डोबरे पड़े और फिर तो बात के होगी बेटी? के कही थी तेरे ती? जब ना कट ले, तेरा रसोइया कोनी आवै। बेशरम किते की। मारण क्यां तै लाग रही सै? मारण, मारण नहीं, मेरा ऐसा जिक्र तेरी। देख ले बाबू। सुणा के? सुणा। थोबड़ा नै कदे तो ठीक कर लिया कर। क्यों, क्या हो रहा है मेरे थोबड़े का? आराम तै बोले, बैठक में दो आदमी आ रहे हैं। हाँ, तो फिर मैं क्या करूँ, आदमी आ रहे हैं तो? तू इसी कूद कूद क्यों बोल रहा है? आज तै पहले तो ना बोली तू, इब के हो गया तेरे? क्यां तै कूद कूद क्यां ती बोलण लाग रही हूँ? ठीक बोलूँ मैं तो। एक तो गर्मी, ऊपर तै थारी चैं चैं। मैं दिन भर दिन भर देखण लाग रहा हूँ, तेरा स्वभाव चेंज होता जाण लाग रहा है। अरे तो तन्नै मेरी भी टेंशन कोनी, इब तो छुट्टी पड़ रही है ऑफिस की। हाँ तो फिर यो ए तो छापा है, थोड़ी हाण में इब नींबू पाणी बणा दे, इब चाय बणा दे, इब रोटी बणा दे, नौकरानी ला रहा मन्नै तू घर की कती। अरे कोई तो राजी होया करे भाई, मेरा धणी घर नै बैठा है अर दो घड़ी आराम तै बैठ के बतलाऊंगी। ना, मन्नै किमे ना इसी खुशी चाहिए, ठीक है? मन्नै कोई मतलब ना इन चीजां तै, मन्नै परेशान करने की जरूरत नहीं है। गर्मी में आराम करूँ ना, आराम कर लेने दिया कर। अरे तो कर लिया आराम, नू कर, के तो दो कप चाय बना दे, के दो गिलास नींबू पानी बना दे। देख कितनी सुथरी ढाल कहण लाग रहा है, मैं थारी बाट देखूं थी, मेरे खातर मौसमी का जूस काढ़ दे। अरे तू मिक्सी रही, उसमें बना ले एक बार, छोलनी छोलनी है, उनमें जोर पड़ा के? ना तो मेरे पै छुलै अर ना मेरे पै बणै, पर मन्नै पीणा है अर तू बणा के देवैगा। अर रही चाह की बात, बणवा ले अपणी माँ रांड पै। मेरी बात सुन, मुंह संभाल के बात कर ले। मैं आंगली मत ना दिखा मेरे कानी, ठीक सै? खरीद ना राखी तन्नै, मन्नै तू खरीद राख्या है। के बोली? हाँ, सही बोली, के गलत बोलूं हूँ? इतना धन दे राख्या मेरे बाबू नै। हमने मांग्या था? कसर भी ना छोड़ी, जब तै न्यू कह था करेटा में बैठ के आऊंगा, अर तेरी माँ सारी गाल में ढंडोरा देती हांडै थी, अक कितने अमीर घर की बहू आओगी म्हारे तै, इसी सुथरी बहू आओगी म्हारे तै। इब सुथरी बहू तै ना आराम में करया करे। तो करेटा गाड़ी मैंने मेरे ब्याह में सजवाई थी, उसमें मैंने थारे कान्या के मांग लिया? रहण दे, बात बात में के मेरे कानां में के काढण लाग रहा था, वो तो मेरा बाबू स्याणा लिकड़या जो मेरे नाम एफडी करवा दी। तो तेरी एफडी तो ना तोड़वाई हमने, हैं? तो के चाहो हो, एफडी भी तोड़वा दूं? किम्मे ना, तू जा, कर ले तेरा काम। जूस बणा के ल्या। बेरा ना किसी लुगाई सै, दहेज का तो कोई जिक्र ना था, मुद्दा के था, बणा के दिया। माँ तै बात करनी पड़ेगी, पहले चाय बना दियो। ल्यो लांबा साहब, चाय पियो। आओ बैठो। वो मोनू कड़े गया? मोनू गया उरे काम पे। के बात रही, क्यां की आवाज आ रही थी भीतर से? अरे वो, के बताऊं, थारी बोड़िया की आसंग कोन्या। तो वो बात सै, सुत्ते शेर ने जगाओगे तो कुखार जगाए, वो मन्ने जगा दी, वो तेज तेज बोलने लगी। और कोई बात कोनी, छोटी मोटी बात तो घरां होती रहा करें। और क्यूकर गेड़ा मार दिया? लुहारू साइड में जा रहे थे, फिर सोचा इधर राज तै मिलते चलना भाई, पास के इधर निकल तो रहे हैं। चलो, बढ़िया करया, मिल लिए तो। ऊँ भी आप तै मिले बहुत घणे दिन हो गया था। तो और राज, तेरी नौकरी कैसी चल रही है, ठीक ठाक है? हाँ, हाँ, नौकरी जी बढ़िया चल रही है आपकी दया तै। वो इब छुट्टी पड़ रही है 10 एक दिन की, वो पाछे ऑफिस चालू हो जाएंगे। और आपका काम धंधा क्या चल रहा है? हाँ, काम धंधा ठीक है अपना, सदाबहार। हाँ, आपने धंधा ही टोह रखा है, सदाबहार। हाँ। तन्ने भी गर्मियां में थोड़ा आराम मिल जाएगा, नहीं तो आजकल है ना, इसे ऑफिस बहुत कम रह रहे जो गर्मियां में छुट्टी दे दें। ठीक है भाई, फिर लेट हो रहा है, फिर मैं निकलूँ, हैं? ठीक है, ठीक है, ल्याओ कप मन्ने दे दो। ठीक। चलो। सारे माटी माटी हो रही सै, इतनी अंधोड़ चल रही है। माई। हाँ बेटा। छोड़ काम नै तो, एक समस्या और आ रही है। के हो गया? मैं तो देख, नीचे खैंच खैंच के है ना, घणा नीचे गिर लिया। इब और ना गिरा जाता मेरे ते। तो बेटा, कोई समाधान भी? समाधान के, बाहर तो दो माणस आ रहे थे, ठीक सै, एक तो टेम से लिकड़ लिया था, और दूसरा के तो मेरी जात तरती तरती बची सै। न्यू बोल्या, "अरे के बात है, वो तेरी बहू किलकी क्यां तै मारै थी?" मैं बोल्या, "भाई, उनकी तबीयत खराब है, जब ज्यां तै टोक दी।" मैं तो बात मस्या दबाई, मेरा जी जाणै है क्यूकर पैंडा छुड़वाया मन्नै। मैं पड़े हाँ कने, अर बड्डे स्याणे सही कह गए सैं, बराबर का बाळक आणा चाहिए। अर मन्नै तो सब तै बड़ी गलती कर दी, ऊंचे खानदान की ल्या कने। माँ, या ऊंचे की आई हो, चाहे नीचे की आई हो, मेरे तो नासां में सुतली दे रखी है, अर मेरे ख्याल में जिंदगी भर या भुगतनी पड़ेगी। भुगतनी तो पड़ेगी भाई, नासां में सुतली तेरे तेरे नी, छाती में पां मेरे भी अड़ा राखे सैं। खेत का वा करती नै, घर का वा करती नै। ओ तेरी के। इब के हो गया? वो भाई नै छोड़ के सीधा पलाट में मैं तो तेरे धोरै आ गया। उन्नै मौसमी का जूस मंगाया था। असल में तो बात या सै भाई, आदत तन्नै कर राखी सै खराब। आगे आगे तू काम करै, गेल मेरी रेल बंधै सै। माँ, रेल तो दोनों की बंधै है। इब न्यू बता, चीज का समाधान के सै? भाई, मन्नै तो कोई समाधान नजर कोनी आता, नाचे जाओ इसके आगे आगे। न्यू ही करना पड़ेगा। फिर कद तक? न्यू भी बता दे। माँ, पाप का घड़ा एक न एक दिन तो भरेगा। मैं तो उसके भरण की बाट देखण लाग रहा हूँ। भाई, ये तू बाट देख ले अर चाहे ना देख ले, यो घड़ा मेरे जीते जी कोनी भरया करता। माँ, यो घड़ा भरे चाहे ना भरे, न्यू कहूँ, चल घरां चल ना, हाँ, उनका मौसमी का जूस बना दे, नहीं बिना बात नै दोपहर में रैली काढेगी अपनी। चल भाई, नौकर तो पाए रहे सां हम। चल ले आजा। रेखा, रेखा। के सै? पेटी में तै आम ले आई थी तेरे खातर, मखा खा लेगी। आम ले आई थी, तेरा भर गया होगा जब बचते ले आई होगी। मन्नै ठा के धर राखे थे ये, मखा आराम आराम तै खा लूंगी, पर ना। बेटी, तन्नै तो बेरा ही सै, जो चीज तू अपणा हाथ तै देवै है ना खाण खातर, हम सिर्फ वो ही खावां हां, बाकी हम धरया ढक्या छेड़ते कोन्या। जितनी सूधी बण के दिखावै है ना, इतनी सूधी तू सै कोन्या। धरया ढक्या ना छेड़ती, खूब सुड़ जा पाछे तै। बेटी, ये खा ले, our new बता दे के बनाणा सै तेरे खातर। बना दिया, तेरे लाल ती मौसमी का जूस कही थी, बोहड़ के नहीं आया। तेरी सकाई में चालै सै ओ सारा। लेण जा रहा बेटी अड्डे पे मौसमी, घर नै थी कोन्या। रहण दे, थी उन्नै तू निमटागी। एक बात बोलूं बेटी, बुरा ना माने तो। बुरा मानूंगी मैं तै, तू बोलै ही मत ना एक तै। ठीक सै, तै खा लिए और बता दिए, थाली ले जाऊंगी। ये तोड़ा तू, आमां कै हाथ क्यां तै लाया तन्नै? तो तेरे खातर तो काटे होंगे। मेरे खातर क्यों काटे तन्नै? मन्नै कहूं थी जब काटे तू। आगे तै हाथ कोनी लगाऊं बेटी, गलती होगी मेरे तै। घणी है ना सूधी बणन की जरूरत ना सै, ठीक सै? अर घणा अपणे लाल नै सकाया मत ना कर। सारी जाणू तन्नै मैं। 1 मिनट बोल मां होगी जिप्सी, देखे ना इसी मोटी भैंस है। बाबू, कित जाण की तैयारी है? अरे मैं तो दादरी जाके आऊँ हूँ, थारे के जी में है, इतने लड्डे हो गए, इन मैं एक आध दिन बेचण आला हूँ। या दे मोटरसाइकिल इसके पाछे खड़ी कर दी। अरे परिवार में माणस कम है, साधन घणे हो रहे हैं। कोई ना, हटा दूंगा बाबू इसने। हाँ, किमे काम आया था के? हाँ, न्यू कहूँ था, बेबे का फोन आया था, थारे धोरै भी आया था के? ना भाई, मेरे धोरै तो कोनी आया, के कहवै थी? वो मिलण खातर बुलावै थी। अच्छा, कह दे फिर, बूझ ले न्यू तेरी सासू तै, कहवै है तो फेट जिए। गर्मी का टेम सै बाबू, मैं जाके मिल आऊंगा और गाड़ी ले जाऊंगा, जगह ले तो बैठा ल्याऊंगा, एकली के करेगी आके नै। अरे क्यां की रेल लेके जाएगा तू? तू नाम किते का लेके जाओगा, पाओगा किते? बसां म चल्या जा। ना बाबू, बसां म तो ना जाऊं मैं, लोग स्वाद लेंगे, न्यू कहें इतने साधन खड़े हैं, बता क्यां खातर खड़े हैं ये। अरे गाड़ी तो तन्नै दे दूं, पर तू गाड़ी का लायक तो कोन्या। पाछली बार की याद कोन्या, घाल्या था लुहारू अर पाया किते मनाली यार दोस्तां गैल। अर गाड़ी का के हाल बना के ले आया था, 25,000 रुपये लाग गए हैं मिस्त्री के गाड़ी के। बाबू, भी लेक्चर तो सुणाओ ना, कै दिन पुराणी बात ठा के ले आया सै। कोए साधन देंदा हो दे दे। ठीक सै, ठीक सै। अरे एक तो यार दारू पीणी कम कर दे ना, किसे न किसे दिन पड़ के मरेगा किसे साधन में तै। या बुलेट ले जाइए अर आराम तै जाइए। ठीक सै बाबू। अर बेबे तै मिल फेट के दाऊ राजी खुशी की बूझ के आइए, कदे वो भाज जावे। ना, लियाऊंगा गेले, जगा लेंगे तो। हाँ, बूझ लिए, तेरी मौसी तै बूझ लिए। ठीक सै बाबू। हटा दे इबे मोटरसाइकिल, मैं जाऊँ। जा, आराम कर लेने बेटा। रेखा, साहब राम राम। राम राम, राम राम। राम राम मौसी। राम राम बेटा, आजा। तबीयत तो ठीक सै ना मौसी, कुकर लांबी लेट रही है? भाई, तबीयत खराब है, जद लेट रही सूं, ना कड़े आराम था देही नै। भाई, राम राम। राम राम बेबे, और ठीक सै ना तू? ठीक तो जब हूँ ना, जब ये ठीक रहण देवैं। ये क्यों छो में हो रही है? कुण सा के कहवै तन्नै? दोनों ए जीणा ना देते। एक इसने देख ले, 24 घंटे पसरी रह सै, और ऊपर तै अपने छोरे ने भी गेल लाई रह सै। पां दाब दे बेटा मेरा, के बिगड़ रहा है इसका सांडनी का? नू बता भाई हरीश, देख, इसका बोलने का तरीका देख पहले तू। अरे भाई, इसा दुखी करते तो मेरी माँ के पैर मैं दाबता के? फिर तन्ने दाब दिए तो के बात होगी? तेरी किमे लागती कोनी के? अर बाळक सै रेखा तो इब्बे, आस्ते आस्ते आ जा सारा काम करणा। ना, ना, ये तो न्यू सोचैं म्हारे घर में सबतै बड्डी याए है, याए छान पटक दे। कोई बात ना बेटा, मेरा बेटा दाब देगा पैर तो, चिंता ना करे। और तू बैठ जा बेटी, मैं बना ल्याऊंगी चा तो जाकर। ना, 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 कोई जरूरत ना है, के बेरा के मिला के प्या देगी मेरे भाई ने, मैं तो आप प्या लूंगी। हाय बेटी, इसा क्यां तै बोलण लाग रही सै? ठीक बोलण लाग रही हूँ भाई, आज का तो इन्हें सुथरा ढाल समझा जा, ना मन्ने अपनी गेल ले चाल, मैं ना रहती आड़े। ए तू चाल ले, पर लत्ते घाल ले। अरे किसी बात करण लाग रहा है यार हरीश, छोटी मोटी बात घर में चालती रहा करें। अर इस तै पूछ ले, जे इसकी आत्मा गवाही दे है ना, हम इसने तंग भी करते हों तो। हे भगवान, तम भी तंग ना करते तो दूसरा कौन करे है? एक मिनट तो मेरे पंजे नहीं लागण देते। थोड़ी हाण लोट जाऊं खाट में, इब मन्ने न्यू दे दे, इब मन्ने न्यू दे दे। क्यां तै उनका किमे बिगड़ रहा है, किमे थोड़ा बहुत चा पाणी वा बणा लेता है। आए मौसी, इसे जुल्म तो ना कर मेरी बेबे पे। ठीक सै भाई, इसने कह दे शांति तै रह लेगी, हम कुछ ना कहां, हम तो हाथ जोड़ कर रह लेवांगे थारे दोनों। देख, मेरे खातर बहुत नीच बात सै या कि मेरे स्यामी मेरी माँ मेरी बहू का हाथ जोड़न लग रही है। तो खोट होगा थारे में। हाँ, हाँ, सारा खोट म्हारा है, यो घर तन्ने चला राख्या है। अर जां बड़ तू कह है, हम तो उस बड़ भी नाचण लाग रहे हाँ, फेर भी तेरे सबर कोनी। घणा फालतू मत ना बोले, जब मेरे कहे में चालो है ना माँ बेटा, तो मन्ने आज मेरा भाई ना बुलाणा पड़े। अर इनका कोन्या पल्ला पड़ा भाई, खड़े हो, आजा भीतर, चा पाणी प्याऊंगी। ये कोन्या घेटी तै नीचे उतरण देते रहे। चल बेबे। जा भाई। भाई खींच ले नीचे, क्यों गाम हंसाई करवाण लाग रहा तू? माँ, मैं क्यां लोग हंसाई करवाऊँ था? नहीं, मैं भी स्यामी बोल सका था इस घर। ठीक सै, जिसा सै उसा चालण दे, मिल के चल्या जागा। ले भाई, ठंडा पी। अरे, ठंडा तो पी लूँगा। नू बता, ये के चक्कर है यो? तेरे आगे तो जबान भी ना पाटे थी इनकी। जबान पाटण दूँ मैं? घेटी पे पां धर के राखूं सूं। हाँ, यो तो काम सही कर रखा है बेबे तन्ने। अर तू भी मन्ने ज्यां ती बुलाया है, थोड़ी करड़ लाग जा। मन्ने बेरा था, मेरा भाई मेरी मेर में बोलेगा, न्यू मन्ने जीण दे सही है। फिर लाई नहीं बता मन्ने करड़ इनके? और लगा दी, जब्बे तो मन्ने बाबू धोरे फोन ना करया, ना तो बाबू तो मन्ने ही सुणा जाए। सही करया तन्ने, मेरे धोरे फोन कर दिया। और ये सीधे चालेंगे, मन्ने भी खींच दिए। जांदा और धमकाए जाएगा इनने। ना, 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 कति सही है भाई। और वा बात सै, भाई भाण की तो आपस में मेर तेर होया करे। और इब ना और भी सीधे चालेंगे सुथरा ढाल, ठीक है ना? तो इनके थोड़े थोड़े पंख जामण लागे थे। और फिर घर का काम कुम बेबे, सारा तू ही करे, तेरी सासू करवा कर। हाथ भी कोन लगाऊं मैं, सारा काम बूढ़ी करे है, बचा कुचा उसका बेटा, मैं तो मौज ले रही हूँ। सही सै जमा, मौजे ले। और घरां भी तो तेरा ही टोरा चाल्या करदा, उड़े भी ना बोलण दिया थी तू हमने। हाँ तो, या तो मेरे खून में ही है, डे टोरे ते रहना। ठीक सै तो बेबे, मैं तो चालूँ हूँ। और किमे परेशानी हो तो ना बता। ना, इब्बे क्यां ती चाले है, आराम ते रोटी पाणी खा पी के जाइए। ये खा ली रोटी पाणी, हमने तो चिंता हो रही तेरी, कदे आड़े परेशान ना कर राखी हो। मैं तो सोच के तो और किमे आया था, और बात पाई और किमे। चिंता करण की कति जरूरत ना सै, मन्ने ये परेशान कर दे, मन्ने इनके गोला लाठी दे राखी सै। म्हारे तो न्यू टेंशन थी, कदे तेरे ही ना गोला लाठी लगा राखी हो वहाँ। दिखा कोनी, या मोटी का तो एक मारूंगी धक्का, पैड़ियां में चढ़ा के गरड़ती आओगी। हाँ, सही कह सै बेबे जमा। हाँ, अर इसकी भी घणी सी आसंग ना सै बोलण की। तमने धन भी तो इतना दे राख्या सै मेरे तई, पाछे ने मेरा कितना ठाडा ब्योंत सै। धन का तो फर्क तो होए सै। और इन्ने बोलण दूं मैं? जब बढ़ा दूं बात ना आगे। चाहिए इन्ने बैठण ना थार। आवै सै अक और ल्याऊं बाबू टेक के? अरे आवै सै, बस जा आ तेरी बेबे का भाई। हाँ। और राजी सै ना? वा तो दाऊ राजी सै। पर वा बटेऊ अर मेरी मौसी तो राजी कोनी। क्यों रे, इसी के बात होगी भाई? उनके तो ना जमा गोडे टिकवा रखे बाबू। ना ना, इसी बात तो कोन्या हो सके यार। तेरी बेबे कदे फोन करे, कदे बटेऊ का फोन आता, तेरी मूसे का फोन आता। बाबू, वो बहुत शरीफ आदमी है, और मैं अपनी आंख्यां देख के आया हूँ। उनने तो वा चू भी ना करण देती। तेरा आगे किमे बटेऊ बतावै था किमे बातचीत? मेरा आगे तो बताया ही कोनी कोई सा ना, अपनी आंख्यां देखी मन्ने तो। तो बेटा, तन्ने तेरी मौसी तै बूझी हो बैठ के एकले में, अगर कोई बात हो तो न्यू मौसी मन्ने बता, मैं मेरे बाबू ताई बताऊंगा। मौसी तै अर बटेऊ तै तो बातें ना होण दी उसने, अर उसे ही बात ना सामड़ी, चै चै करिए गई। अर पाछे है ना, भीतर बैठे ने जी मन्ने भुड़ो के पूछी सारी बात, फिर बताई उसने सारी, कुकर परेशान राखै उनने वा। या तो बेटा माड़ी ए बात सै। ये मन्ने तो तेरी मौसी का आगे जाते आनी भी शर्म आओगी। म्हारी बेटी इसे कर्म करेगी, हैं, या तंग रखेगी उनने, तो मैं किस तरह जाऊंगा बता? मन्ने तो शर्म आवे है बेटा। ले फोन मिला दे, हाँ, तेरी बेबे तै बात करूं मैं। बाबू, फोन ना बात करना कोई फायदा कोनी। इब तो मैं आया ही हूँ, अर टेम काढ के जाणा ही पड़ेगा। दाऊ तसल्ली तै समझा के आइए उसने। वा तो आड़े 22 लगाया करदी, उस तै भी 21 हो रही है वे। ना भाई, जा के आणा पड़ेगा। देख, तन्ने या बात बताए पाछे तो मेरे तो चिंता और होगी। अर मैं तो फोन करके धमकाऊंगा जरूर, अर कह दूंगा कि मैं आऊँ हूँ बेटी, बूझ जाऊँ तेरी सासू तै, अक के बात सै। यो तो नू मान, वो रिश्तेदार गऊ आदमी है, ना तो पंचायत जोड़ दे, आड़े बेइज्जती होंदी हांडे सारा गाम में अपनी। ना ना बेटा, रिश्तेदार तो बहुत बढ़िया आदमी है। जै इसी बात हो रही सै, अर देख, बटेऊ ने और उसकी सासू ने एक बार भी मेरे ताई शिकायत नहीं करी, अक थारी बेटी इसी है। मैं तो गऊ आदमी मानू हूँ उनने। मेरा आगे हाथ जोड़ जोड़ डांटी मेरी मौसी ने वा। बेचारे घणे शरीफ आदमी हैं भाई। देख ले बाबू। जाऊंगा बेटा मैं। या बात बध गई ना, खामखा बेइज्जती होंदी हांडे। ना ना, कोन्या बधण द्यां बात ने, जाके समझा के आऊंगा। तेरी मौसी ने भी समझाऊंगा और उस छोरी ने भी समझाऊंगा। ए भगवान, नू कह के नू लत्ते पड़े हैं मशीन में, के करण लाग रही है वा बुढ़ी? और देख, ये डोबरे भी न्यूए पड़े हैं सिंक में, क्यूकर सूख गए? माँ, आए माँ। हाँ बेटी। के करण लाग रही थी? कुछ ना बेटा, दवाई ली थी मन्ने इब्बे। जहर खा ले तू, दवाई तै कोन्या काम चालै अर ना तेरा रोग कटै। तन्ने कती ए शर्म ना आती के? ये डोबरे पड़े और फिर तो बात के होगी बेटी? के कही थी तेरे ती? जब ना कट ले, तेरा रसोई कोनी आवे, बेशरम किते की। मारण क्यां तै लाग रही सै? मारण मारण नहीं, मेरा ऐसा जी करे तेरी। देख ले बाबू। मन्ने देख लिया, के करण लाग रही है? ये संस्कार दिए थे के तेरे ताई मन्ने? हाँ? बाबू, या मेरा मारण लाग रही थी। वो तो मन्ने देख लिया, कौन मारण लाग रही थी। अर मन्ने तेरी ये बात पहले तै बेरा पाट रही थी, लेकिन मखा कोई बात ना, सुधर जाएगी, सुधर जाएगी। अर चौधरण, किस माटी की बन रही है तू? इतने जुल्म सहन लाग रही है। कम तै कम मेरे धोरे एक बार फोन तो कर देती, और के मत यो छोरा आया था, इस ताई बता देती। बाबू, मौसी का जी तो करा था मेरे तै बात करने, फिर रेखा ने सांस ए कोनी पाड़न दिया। चौधरी, किस मुंह तै फोन कर देती? के था मेरी बात ने सच्ची मान लेती? और उस टाइम पे यो आया था, यो भी तो इससे की बड़ बोल रहा था। मैं तो हाथ जोड़ू तेरे आगे, मन्ने गलत ना समझिए तू, मन्ने माफ कर, मन्ने तो इसका भीतरला ही बात लेनी थी। अर मेरे ताई फोन पर के कहती, अक बाबू मैं राजी हूँ, कोई दिक्कत कोन्या। सही कहा करती, तन्ने के दिक्कत हो थी? तू तो इनने परेशान करया करती, तेरी सासू ने, बटेऊ ने। अर ये तो भले आदमी सै, जो एक बार भी शिकायत ना करी तेरी। अर बढ़िया होया, मन्नै अपनी आँख्यां तेरी सच्चाई देख ली। तो बाबू, इसमें मेरी के गलती है? गलती भी कोन्या? इतनी बड़ी गलती करे पाछे भी शर्म तो ना आती होगी तन्नै? और एक बात बता, तेरे ती हमने कदे बैठी ठाया? कदे भी नहीं ने। जो तन्ने कही हमने वो करया, और तन्ने फेर भी हे माँ समान थी मैं, मेरे ऊपर भी हाथ ठाया तन्ने, और यो तो तेरा आदमी ठहरया। तो मैं तो न्यू सोचूं थी माँ, अक तमने जितनी दाब के राखूंगी उतनी ही ठीक रहेगा, उतना ही मेरे घर में सुथरा ढाल मेरा राज चलेगा। मन्ने एक बात बता, अरे इस घर में कै माणस हैं? तीन। अर उन पे भी तू राज करणा चाहवै है, चौधर करणा चाहवै है। आज मन्ने शर्म आवे है तन्ने अपनी बेटी कहंदे ने। मेरी नजर नीची करवा दी तन्ने तेरी सासू का अर बटेऊ के स्यामी। अर बात सुण ले, जै तू तेरी सासू का अर बटेऊ का कहणा मानेगी अर इस घर ने सुथरी ढाल चालण देगी, तो तेरी मेरी उस घर में इज्जत सै अर आणा जाणा सै, ना तेरे खातर वो घर सदा के लिए बंद सै। ना ना बाबू, किसी बात कहण लाग रहा है? मैं तो तेरे दम पे उछल रही थी अक मेरा बाबू और मेरे भाई मेरे पाछे न खड़े हैं। और इसी तो सजा मन्ने तेरे ताईं ये संस्कार तो ना दिए, अक तू इज्जत करनी भूल जाएगी। अरे तेरी माँ समान सै या। अरे इसमें म्हारा के दम लाग था बेबे? घर ठाडा तो इसका मतलब नू कोनी म्हारा जमीर मर रहा है। समाज में रहना हमने, चर्चे चाल्या करें इन बातां के बहू बेटियां के। और बेटी, तेरा ए तो घर सै, मैं तन्ने बहू बना के थोड़ी ना ल्याई थी, बेटी बना के ल्याई थी, पर तू थी के पां नीचे ने कोन टेकै थी। देख, तेरी सासू तो तेरे बारे में इतना अच्छा सोच रही है, अर तू इनकी दुर्गति करण पे तुल रही है। माँ, हाथ जोड़ के माफी मांगू हूँ, मन्ने माफ कर दे। मेरी आँख्यां पे पट्टी बंध रही थी। मैं न्यू सोचूं थी, अक पैसा ही सब किमे होवे है, अर मैं ठाडे घर की हूँ ना, तो तमने न्यूए जुत्ती की नोक पर राखूंगी। पर मेरी गलतफहमी थी, अर मेरे बाबू ने मेरी आँख खोल दी। बाबू, तेरे ते भी हाथ जोड़ के माफी मांगू हूँ, आज के बाद शिकायत का मौका ना दूँ। ठीक सै चौधरण, मैं हाथ जोड़ के माफी मांगू हूँ मेरे सारे परिवार की तरफ तै, जो भी मेरी बेटी ने गलती करी है अर थारे आगे उल्टा सीधा बोली है, थारा कहणा ना मान्या, मैं हाथ जोड़ के माफी मांगू हूँ मेरी बेटी की तरफ तै, माफ कर दिए इसने भी, राम ने भी। ठीक सै जी। मेरे तो समझ में आ गई, देखण आळां ने और समझा दो। राम राम जी। राम राम जी। ताम भी सुण ल्यो भाई, कदे न्यू मान रहे हो ठाडे घर के सां हम, अर म्हारे रिश्तेदार बोदे घर के सैं, उनने दाब द्यांगे। रिश्ते तो भाई बणाए ते बण्या करें। बिल्कुल। अर आपसी जो समझौते सै, आपसी समझ सै, प्यार सै, इस ते रिश्ते आगे बढ़्या करें। न्यू कोई अपने धौंस में चाले जागा, तो रिश्ते कै दिन चालेंगे? 2 दिन चालेंगे, बिखर जाएंगे। अर सासू सुसरे तो धर्म के माँ बाप होया करें। अर बेटी तो ब्याह पाछे अपने सासरे चली जा है, वो हो सै उसका असली घर, उसने बसावे सै, उजाड़े सै, वो उस बेटी पर निर्भर करे सै। अर सासरे में वा किस तरीके का व्यवहार करण लाग रही सै, उड़ै उसके माँ बाबू के संस्कार दिखे हैं, अर पीछे ते किसे संस्कार मिल रहे हैं उसने। तो भाई बेटी के हाथ में हो सै, माँ बाबू की इज्जत ने गिरावे सै कि भाई चढ़ावे सै, तो थाम सब तै हाथ जोड़ के विनती सै, संस्कार ने दिखाओ आगे और आपसी रिश्ता ने बना के राखो। बिल्कुल। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।